हटकी सेवती मु तुमको देखीदेली उठ उठ। ये माँ तुम्हें आमको देखीदेल हौ ठीक अच्छी बहु माँ चल आम लुचि वाले खेल खेलवा। हौ ठीक अच्छे चल। तुमको देखीदेली ये माँ तुम्हें ये बोले किए हक बाजा बजे मु तुमको बाहेछि एथिरे लाज करबा कोन अछि। सतरे तुम्हें मते एते भल पाउछ। हाँ सत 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 तुम देह छुई जीवन गप गप सरीबानी ए सारा जीवने कथा मु देउची साखी बासर दीप बासर दीप सत कहूची तुम देह छुई सत कहूची तुम देह छुई तुम्हें मो जीवन गप गप सरीबनी ए सारा जीवनी गप सरीबनी ए सारा जीवनी कथा
ମା ବିଷ୍ଣୁ ଆରେ ବିଷ୍ଣୁ କ'ଣ ହେଇଛି? ଭାଇ ତୁମକୁ ପିତା ଡାକୁଛନ୍ତି। ଠିକ ଅଛି ତୁ ଏବେ ଚାଲ ମୁଁ ଯାଉଛି। ଶୋଭା ସ୍ୱାମୀ ମତେ ଏବେ ପିତା ଡାକୁଛନ୍ତି, ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି। ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ। ହେ ମା ମଙ୍ଗଳା, ମୋ ରାଜ ପରିବାରକୁ ଘଣ୍ଟ ଘୋଡ଼େଇ ରଖିଲ ମା। ତୋ ପାଖରେ ମୋର ଏତିକି ପ୍ରାର୍ଥନା, ଏତିକି ପ୍ରାର୍ଥନା।